1 रपेआ ध्याड़ी, मजदूरी 1 रपेआ ध्याड़ी इक दिन दी। सुने दा कुतै? नेईं सुने दा, अस सनाने आं। कठुए बिच मनरेगा दे तैह्त इक कम्म होआ, ओह्दे च जॉब कार्ड बी बने। उस कम्म दा जिस बंदे ने कम्म करवाया, उसी फाह् बनी गेदा। हून जेह्ड़ी उ'नें ध्याड़ियां पाइयां, ओह् 1 रपेआ पाई। 13-14 मजदूर जां 40 दे करीब जिन्ने बी ऐ हे, ते जिन्ने दिनें दा कम्म हा, हून ओह् उं'दे पैसे पूरे करै जां अपने पूरे करै? है ना मजेदार खबर? 1 रपेआ ध्याड़ी मनरेगा च, एई ते जेई साहब दा कमाल, पुच्छने आह्ला कोई निं। कठुए च अग्गें बी मनरेगा दे बड़े बड्डे करोड़ें रपेऽ दे घपले जेह्ड़े असें तुसें सामनै आंदियै दस्से। एह् इक होर आई गेआ जी नमां। एह् रविंदर सिंह होर न उत्थूं दे, उ'नें वीडियो भेजे दा अपना, और मुसीबत च फसे दे न कि उं'दे कन्नै होई केह् गेआ। डिटेल दस्सने आं तुसें न्हाड़ी अस, बड़ी मजेदार खबर ऐ। एह् ऐ, उ'नें इक लैटर लिखेआ Director Block Rural Development Office तलाब तिल्लो गी कि भाई साहब, तुस जांच करो, मनरेगा दे तैह्त 1 रपेआ ध्याड़ी देआ दे न, प्रोटेक्शन वाल बनाई ऐ काली माता मंदर दी, वार्ड नंबर 9, बरन, तसील ते डिस्ट्रिक्ट कठुआ। वार्ड नंबर 9 बरन दे बिच काली माता दा मंदर ऐ, ओह्दी प्रोटेक्शन वाल जेह्ड़ी ऐ ओह् थल्लै बी खोदी, पलंथ बी भरेआ, सीमेंट बी भरेआ पूरा। एह् तुस दिक्खी सकदे ओ जेह्ड़े फोटो भेजे दे उ'नें, कि किन्नी बुरी हालत होई होग, किन्ना कम्म जेह्ड़ा करने पेआ होग। लेकिन पेमेंट दा मसला आया, ओह् मुसीबत च फसी गेदा बंदा। हून वीडियो बनाइयै भेजे दा कि साढ़ी कोई हैल्प करै भाई, सरकार दिक्खै इत्थै आनियै, एलजी साहब जां साढ़े मंत्री साहब जेह्ड़े न जां डीसी कठुआ, ओह् जान चैक करन कि होएआ केह् ऐ इत्थै। ओह् पूरी डिटेल तुसें आपूं गै सना दे। फोटो दिक्खी लैओ तुस, प्रोटेक्शन वाल दे वीडियो शीडियो असें कन्नै चला दे आं। एह् कठुए दे बिच मामला होआ मनरेगा दा, 1 रपेआ ध्याड़ी दे स्हाब कन्नै जॉब कार्ड दे। ते जिन्ने पैसे उन्न बेचारे गी अलाट होए दे, जेह्ड़े खर्चे दे न, ओह् बी निं पूरे होने। ओह् सीमेंट दा बी मसला कि किन्नियां बोरियां लग्गियां, किन्ने नेईं, पूरी डिटेल च ओह् आपूं देआ दे न। और ओह् आखा दे न कि इत्थै आनियै जांच करो, एह् जेह्ड़ा कम्म में करवाया, अगर गलत ऐ ते तां बी दस्सो, लेकिन एह् ध्याड़ियें दे स्हाबै दे पैसे केह्ड़े पा दे? मनरेगा दे मामले बड़े ज्यादा न। कठुए बिच ते शैल तबाही होई ना, ओह्दे च एडीसी कठुए ने जांच कमेटी बी बनाई, ओह् आपूं बी जांच करदे रेह्, बक्खरे बक्खरे एसडीएम तसीलदारें कोला रिपोर्टां बी मंगाइयां। मते सारे इलाकें च करोड़ें रपेऽ दा मसला जेह्ड़ा मनरेगा दा होर दखुर्द होई गेआ। हून ओह्दा नांऽ चेंज ऐ, जी राम जी जेह्ड़ा चला दा। पैसा ते आवा दा सैंटर दा करने आस्तै, लोकें गी बी मनरेगा तैह्त मजदूरी मिलनी ऐ, लेकिन एह् केह्ड़े सिस्टम कन्नै कम्म चला दा ऐ? 1 रपेआ ध्याड़ी दे स्हाब कन्नै। एह् दिक्खो तुस पूरा वीडियो उत्थूं दा, फिर बाकी गल्ल बाद च करने आं। रविंदर सिंह काका, 4 लैन वैस्ट बी पंचैत, वार्ड नंबर 9। सर, केह् होआ कि पिच्छें जेह्ड़ा फ्लड पेआ सर, ओह्दे कन्नै कि जेह्ड़ी एह् प्रोटेक्शन वाल मंदर बनाया हा सर असें, काली माता मंदर। एह् सर पूरी जेह्ड़ी खड्ड ही सारी एह् पेई गेई सर, एह् ओह् बैरी तक चली गेई खड्ड सर। ओह्दे बाद सर एह् सप्लीमैंट प्लान बनेआ सर, एह् उ'नें कम्म दित्ता सानूं सर, और में कम्म लाया दिसंबर म्हीनै सर, और दिसंबर म्हीनै असें लेइयै कोई जनवरी में कंप्लीट करी ओड़ेआ सर, कम्म फिलिंग फुलिंग अस पांदे रेह् सर। इक दिन सर जेई एडब्ल्यू आया सर, मौके पर उ'नें सर अस जिन्ने पैसे लाए ओह् मौके निं हा सर। ओह्दे बाद सर जिस दिन इ'नें बिल चाढ़ने सर, जेह्ड़ी 13 दिन दी ओह् लग्गी दी ही, अटैंडेंस लग्गी दी ही 40 बंदे दी, उ'नें लास्ट च जिसलै पेमेंट कीती ते 1 रपेआ पेमेंट कीती। अ'ऊं पुच्छना चाह्न्नां सरकार गी, एलजी साह्ब और डिप्टी सीएम और सीएम सर और एमएलए और बीडीओ और एसीडी सर और मोदी साह्ब गी और जिन्ने बी साढ़े मिनिस्टर, उ'नें पुच्छना चाह्न्नां कि 1 रपेआ ध्याड़ी ऐ जेह्ड़ी एमजी मनरेगा दी, और सर एफटीओ बनाई दित्ते गेदे और 13 दिन अटैंडेंस बी लाई दित्ती गेदी। और सर एह् टोवाल ऐ जेह्ड़ी मंदर दी, एह् काली माता दे मंदर दी 300 फुट टोवाल बन्नी में एह्। और ओह्दे बिच सर 500 ट्राली माल सुट्टेआ में, अजें खड्डे पेदे सर, पमैश करी लैना आनियै मौके पर। में चैलेंज करना सर एलजी मनोज सैना गी और डिप्टी सीएम और सीएम गी और जिन्ने बी डिपार्टमैंट दे बंदे न, आई जाओ मौके पर सर। और 2 फुट, 3 फुट थल्ले दा चौड़ी कीती टोवाल और 2 फुट जमीन दे बराबर बिच डुग्गी कीती और 4 फुट उप्पर हाइट कीती दी। और सर मेरा जेह्ड़ा पैसा इस टोवाल दा 2,71,000 रपेआ इ'नें मारेआ सर, एडब्ल्यू और केह् नांऽ एह्दा, इक साहिल जेई ऐ और पंकज सैनी जेह्ड़ा एडब्ल्यू ऐ सर। और में जिसलै इ'नें टैंट शीट लास्ट जेह्ड़ी इक 68,000 दी शीट सर, 13 दिन दी टैंट लग्गी दी, FTO बने दे सर। में चैलेंज करना, में दस्सना सबूत। और ओह्दे च केह् कीता इ'नें, 13 दिन दी ध्याड़ी 1 रपेआ ध्याड़ी पाई सर। 1 रपेआ ध्याड़ी केह्ड़ी ध्याड़ी आई? 1 रपेऽ दी टाफी निं आंदी सर अजकल। अच्छा, कोई इस टोवाल च में कोई फक्क थोह्ड़ी लाई, सीमैंट लाए दा 300 बोरी, और मिगी किन्ना देआ दा, 257 बोरियां सीमैंट एह्दा बिल च पा दा सर। बिल बी सर, लक्ख रपेआ कढाई ओड़ेआ। उद्धरा लेबर 1,40,000 न्हाड़ी, 13 रपेऽ ध्याड़ी पाई ओड़ी 13 दिन दी। में कुत्थूं करनी पूरी? ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा, तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी जरूर करेओ। एह् कठुए आह्ला मनरेगा दा 1 रपेआ ध्याड़ी आह्ला मामला तुसें दिक्खी लेआ। हून अग्गें चलने आं अस। बाह्वे आह्ली माता दा मंदर साढ़े इत्थै जम्मू बाहू फोर्ट, उत्थै गंदगी दा केह् हाल ऐ। उत्थै इक शरधालु गेदे हे, उ'नें वीडियो बनाइयै भेजे दा। ओह् आखा दे, साढ़ी माता दा मंदर ऐ, जित्थै हजारें स्हाबै लोक जेह्ड़े दर्शन करन आंदे न, ते मेन गेट दे सामनै केह् हालत ऐ, एह् दिक्खी लैओ। इस इलाके दे जेह्ड़े विधायक न विक्रम रंधावा होर, रंधावा साहब, तुस बी चक्कर लाओ कुतै, ते इक बारी थोह्ड़ा जेहा सफाई व्यवस्था आह्ले बंदे गी पुच्छो कि केह्ड़े तरीके कन्नै कम्म इत्थै चला दा। एह् ऐ जी सामनै माता बाह्वे आह्ली दा मंदर दा दरवाजा। एह् जिस पासै रेह्ड़ियां लगदियां न, ओह् जगह ऐ। इस पासै जिद्धर मसीत ऐ, एह् जेह्ड़ा रस्ता, एह् कन्नै टैंकी, तुस दिक्खो इत्थै गंद किन्ना पेदा। एह् फोटो च निं लग्गा दा इन्ना साफ, वीडियो च निं साफ आवा दा, पर गंद बेहद इद्धर गंदगी ऐ, बेहद गंदगी ऐ। एह् थोह्ड़ा जेहा हून अग्गें चलने आं, नशा मुक्त अभियान दे उप्पर ना मती सारी जगहें पर रैलियां निकला दियां न। अखनूर दे बिच दिव्यांग संघ ऐ जेह्ड़ा, ओह्दे प्रधान जेह्ड़े सुशील कुमार शर्मा होर न, दिव्यांग बी जेह्ड़े न, ओह् बी अपनी रैली कड्ढा दे न बेचारे, कि जेह्ड़ा LG साहब ने शुरू कीते दा बीड़ा चुक्के दा कि 100 दिन दे बिच नशा मुक्त करना जम्मू कश्मीर गी, ओह्दे च हर कोई बंदा अपनी अपनी ओथी पा दा। इस हवन जग दे बिच सारे लग्गे दे। दिव्यांग बी बेचारे जेह्ड़े न, चलना मुश्कल ऐ, लेकिन फिर बी रैली कड्ढी ऐ उ'नें, पोस्टर बनाइयै कि नशे दे खिलाफ, कि सारी दुनिया किट्ठी होवो। एह् जेह्ड़ा चला दा सिस्टम, नशे गी खत्म करना ऐ। सुशील कुमार होर न, इं'दे कन्नै मते सारे जेह्ड़े होर लोक हे उं'दे, श्याम दास होर न, विजय कुमार, रमेश कुमार, बंसी लाल होर न, एह् सब लोक जेह्ड़े न, इ'नें रैली कड्ढी ऐ ते LG साहब दा सपोर्ट कीती ऐ, जम्मू कश्मीर पुलिस दी सपोर्ट कीती ऐ, ताकि नशा जेह्ड़ा ऐ जल्दी कोला जल्दी खत्म इत्थूं होई जा। ओह्दे बाद च अग्गें पंचायत झज्जर कोटली, एह् झज्जर कोटली जेह्ड़ा साढ़ा इक बड़ा अच्छा टूरिस्ट स्पाट ऐ। इत्थै बी जेह्ड़ी भंग दी खेती लग्गी दी ना मती सारी, उत्थै जेह्ड़े AW न, AEO न, ओह्दे बाद च जेह्ड़े मदन लाल होर, मदन मोहन दुबे होर पूर्व सरपंच न, इ'नें सारे रलियै इस भंग गी नष्ट कीता, ग्राएं पिंडें दे लोकें गी लेइयै। उ'नें बी नशा मुक्त अभियान दे बिच हिस्सा अपना पाया, ताकि इत्थूं दा भंग दी खेती सारी खत्म कीती जा। मते सारे लोक मलियै चरस बनाइयै पींदे, लेकिन नशा कोई बी होए, ओह्दे खिलाफ अभियान चला दा ते सारें अपना अपना कम्म करना ऐ। एह्दे च सरकारी, पंच, सरपंच, आम लोक जेह्ड़े रलियै ते कम्म अपना करा दे न। तुस झज्जर कोटली दा वीडियो दिक्खो, एह् बी बड़ा अच्छा वीडियो। मैं मदन मोहन दुबे, एक्स सरपंच झज्जर कोटली। ये आज एग्रीकल्चर की तरफ से पंचायत झज्जर कोटली में नशा मुक्त का नारा चल रहा है। उसके हमारे गांव के लोग और पंच सरपंच, उन्होंने ये भंग जो हमारे गांव में नशाखोर को ख़त्म करने के लिए ये नशा अभियान चलाया हुआ है। मैं महोदय गवर्नर LG Manoj Sinha से अपील करता हूँ कि ये आपने ये जो अभियान चलाया है 100 दिन का, ये बहुत अच्छा है हमारी स्टेट के लिए, हमारे जम्मू कश्मीर के लिए। ओह्दे बाद च अखनूर दे बिच गौ माता गी राष्ट्रीय पशु दा दर्जा देने आस्तै और बोवाइन स्मगलिंग पर कड़ी कार्रवाई करने आस्तै गौ दी तस्करी करने आह्लें दे खिलाफ इक अभियान चलाए दा हा। ओह्दे तैह्त इक सिग्नेचर कैंपेन चलदी रेही। ओह्दे च मते सारे लोक जेह्ड़े किट्ठे होए और उत्थै इक बाकायदा रैली कड्ढियै ते SDM Akhnoor गी ज्ञापन सौंपेआ, जेह्दे च महामंडलेश्वर संत श्री रमेश्वर दास जी ते राहुल इंदर लंगर, उं'दे कन्नै हरि मंदर गार्ड दी टीम और ओह्दे बाद बाकी सुरभि गौशाला दी टीम जां होर आम नागरिक जेह्ड़े न, उ'नें इक रैली कड्ढियै बाकायदा SDM साहब गी ज्ञापन सौंपेआ कि इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा। एह्दे पर जेह्ड़ा पूरे इंडिया च इसलै इक मिशन चला दा, ओह्दे च अखनूर दे लोक बी जेह्ड़े न, इ'नें बी अपनी ओथी पाई ऐ और इक ज्ञापन सौंपेआ गेआ SDM साहब गी। तुस वीडियो दिक्खी सकदे ओ, एह् अखनूर तों आए दे। इक वीडियो होर दिक्खो, बाबा जित्तो दा जेह्ड़ा स्थान ऐ झिड़ी कानाचक्क, उत्थै इक स्टेडियम जेह्ड़ा बने दा ऐ, उस स्टेडियम दा नाम बाबा जित्तो रक्खने दी मांग कीती जा दी ही। और ओह्दे मते सारे लोक जेह्ड़े न उत्थै प्रोटेस्ट बी कीते। अरविंद दत्त होर न उत्थै, बाकी उं'दी टीम ऐ, मंदर कमेटी दे लोक न, सारें सरकार पर जोर बनाया कि एह्दा नांऽ स्टेडियम दा बाबा जित्तो स्टेडियम रक्खेआ जाए, लेकिन उसी रक्खी ओड़े दा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन इंडोर स्टेडियम। जगह बावे दी ऐ, पैसा बावे दा, सरकार नेईं मन्ना दी। और जिसलै बी अस खबर रिकार्ड करा दे आं, शायद उसलै धोड़ी इनागुरेशन नुहाड़ी अज्ज होई बी गेदी होए, त्यारियां उत्थै पूरियां होई दियां, वीडियो तुस दिक्खी सकदे ओ। ते उसदा जिसलै प्रोग्राम चलै, उसलै धोड़ी नुहाड़ी होई जा। लेकिन जो एस्टीमेट टाइम लग्गा दा कि 4-5 बजे दे बिच नुहाड़ी इनागुरेशन अज्ज होई जानी ऐ सरकारी कर्मचारियें दी बक्खी दा। लेकिन लोकें दी मांग अपनी जगह, बावे दी जगह दी, स्टेडियम दा नांऽ नेईं बदलेआ गेआ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी जरूर करेओ। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।